तहरा का लागेला कि लोग तहार इज्जत करता। ई मतलबी दुनिया हो गइल बा दोस्त। बिना मतलब के लोग तो हाल तक ना पूछेला। तू का सोचता रहा कि लोग तहार इज्जत करता। तू जौना पोस्ट पर बाड़ो, जो नौकरी पर बाड़ो, लोग ओकर इज्जत करता, तहार इज्जत नहीं करत। दुनिया में इंसान के कोनो कीमत नहीं के। चलो मान लेने इंसान की कीमत बा, तो कोनो एगो ऐसा शादी बताओ जहाँ वीआईपी खातिर अलग से कुर्सी ना लगत होके। सही गौत रहो, कोनो ऐसा घर नहीं है जहाँ अमीर इंसान अपना बच्चा के शादी गरीब इंसान के अनकैले हो। सब केहू बराबरिए देखेला। पता बा ई दुनिया के सबसे बड़ा सच्चाई का बा? एगो मिडिल क्लास इंसान कितनो बन ठन के सज सवर के नया कपड़ा पहन के नया जूता पहन लेस, तबो उनकरा के समाज उतना इज्जत ना दी। लेकिन वे कोनो पावरफुल इंसान बनियान चड्डी में आ जाओ न, तो लोग ओकरा सामने सर झुका ली। ये तो बा आज के सबसे बड़ा सच्चाई।